जय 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 मग जगत नंदिनी, जय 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 मग विघ्न विनाशिनी, जय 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 मग संकट तारिणी, जय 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 मग निर्मुंड मालिनी, जय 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 मग शंकर भवानी, जय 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 मग त्रिपापहारिणी, जय माता तो दया रे मूर्ख हुए ज्ञानी, जय तु मंगला मग जय हर चंडी, तोते सुमरिले मग दुरित जखंडी, विपद कालरे सुमरंती जेउ जन, महाघोर संकटरु फिटई बंधन, अदृश्य कुदृश्य हुए तो जे नाम मान जेहु सुमरई, किछि संकट मग विपत्ति न थाई, अनाथकु दया मग दुब करु दारु, दुष्कर पडिले मग प्राणी को धारु, जेतेबेले प्राणी को जे पड़ी थाए कष्ट, तते सुमरिले मग फिटई संकट, जेतो हर बार व्रत सबु करे नीति, पाए सेहु धन जन अचल संपत्ति, नमो नारायणी मग अपना पार्वती, भ्रमण जे करु मग अर्ध निशाराती, चंडी जे चामुंडा मग खटंती अपार, एमानंकु संगे घिनी भ्रमण तोहर, पयरे अलता भले सिंदूर रचिता, रंग बसନରେ तोर श्रीअंग शोभिता, सिंगर पृष्ठरे मग विजे करिथाउ, जे मुखे पडिले मग न वर्तन्ती आउ, नमस्ते सारला मग शंकर भवानी, दया कर मते मग धनुज नासिनी, दुखिला समुद्रे मग बुडिला मो बेला, दुष्कर पडिला मग उद्धारु मंगला, सखा सहोदर मग बंधु बळ नाही, विपत्ति कालरे साहा हुआ महामारी, विंध्यगिरिवासिनी मां हैमवती सुता, हेमंत द्वादश नाम देले जे विधाता, जंकडे रहिलु मां नाम सरला, जंकडे रहिलु नाम सरला बोलाई, काकटपुरे रहिलु मंगला जे तुही, लह लह जीवा मग सिंधुरे मुखमंडी, कोणार्के रहिलु मग अभय रामचंडी, पुरुषोत्तमे रहिलु विमल बोलाई, बांकीरे रहिलु मां नाम चचिकाई, समलपुरे रहिलु नाम समलाई, जाजपुरे रहिलु मां नाम बिरजाई, पश्चिमे रहिलु माता नाम हिंगुलाई, भुवनेश्वरे रहिलु गौरी बोलाई, बाणपुरे रहिलु मां नाम भगवती, सकल अमरे तते करंती जे स्तुति, उत्तर दिगे रहिलु चंडी नाम बही, हेमंत द्वादश नाम ब्रह्मा गले देई, तोहर महिमा मग के पारिब कही, माडी बसी अछु दश दिग महामाई, नमस्ते चंडिका तुमे रुद्रकर बामा, के पारिब कही मग तुम्बर महिमा, डम्बरु मां मजा मग विचित्र सिंह ठाणी, महामृति रूप मग अटुग सामणी, लह लह जीवा मग
ନମୋ ଆଦି ମାତା ମାଗ ବିଜେ ସିଂହ ପିଠି କାନ୍ତି ଯେ କର ପର ମାଗ ଶହେ ବାମ କର ଶଙ୍ଖ ଚକ୍ର ଗଦା ମାଗ ଆୟୁଧ ତୋର ନାନା ପୁଷ୍ପମାଳ ତୋର କୁସୁମ ଚନ୍ଦନ କପାଳେ ସିନ୍ଦୁର ଗାର ଦିଶେ ଶୋଭାବର୍ଣ୍ଣ ନମସ୍ତେ ସାରଳା ମାଗ ଚଣ୍ଡୀ ମହାମାଇ ଦୁଷ୍କର ପଡ଼ିଲେ ମାଗ ଉଦ୍ଧାରୁ ଯେ ତୁଇ ତ୍ରେତୟାରେ ତତେ ରାମ ତ୍ରେତୟାରେ ତତେ ମାଗ ସୁମରିଲେ ରାମ ପ୍ରସନ୍ନ ହୋଇଣ ମାତ କଲୁ ପୂର୍ଣ୍ଣ କାମ ତୁମ୍ଭର ଆଜ୍ଞାରେ ରାମ ଲଙ୍କା କଲେ ଜୟ ରାବଣକୁ ମାରି ସୀତା ଆଣି ରାମ ରାୟ ନମସ୍ତେ ସାରଳା ମାଗ ରକ୍ଷା କର ମତେ ମୁହିଁ ରକ୍ଷିତ ଜନ ଆଶ୍ରା କଲି ତୋତେ ଯେତେବେଳେ ଯାହା ମାଗ କରୁଥିବି ଇଚ୍ଛା ତୋ ପାଦ ସ୍ମରଣେ ପୁରୁଥିବ ମନ ବାଞ୍ଛା ତୁମ୍ଭର ଚରଣେ ମୋର ରହୁ ମନ ସ୍ଥିତ କହେ ଦିନହୀନ ଯେ ଉଦ୍ଧାର ଆଦି ମାତ